आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। राष्ट्रपति श्री रामनाथ कोविंद होरें सुरक्षा बलें गी दलेरी ते बेहतरीन सेवाएं आस्तै सम्मानित कीता ऐ। केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें श्रीनगर दे राजबाग च नमें आयकर भवन ते रिहायशी काम्प्लैक्स दा चिनार दा उद्घाटन कीता। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे बाद्दे विकास ते विकास कम्में गी खरी चाल्ली तोड़ चाढ़ने च केंद्री खजाना मंत्री हुंदी अहम भूमिका रेही ऐ। ते राष्ट्री जांच एजेंसी, एनआईए, नै आतंकवाद कन्नै जुड़े दे मामले च जम्मू कश्मीर च केई थाह्रें छापे मारे न। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक सनेहा। भारत नै कोविड-19 थमां बचाऽ आह्ले 100 करोड़ टीके लाने दी म्हत्तवपूर्ण पड़ांऽ पार करी लैती दी ऐ ते आकाशवाणी इस कम्मै गी मुमकन बनाने आह्ले सब्भनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी सलाम करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोतें गी सोहगा करने आं जे कोविड खलाफ लड़ाई अजें मुक्की दी नेईं ऐ। अस ओकड़े श्रोतें गी, जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे हैन, अपील करने आं जे ओह् तौले शा तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च दूए लोकें दी मदाद बी करन। मेहरबानी करियै इनें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई जानकारी ते मार्गदर्शन लैने आस्तै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर राबता करी सकदे ओ। पैह्ला नंबर ऐ 01123978046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें अज्ज राष्ट्रपति भवन च लोआए गेदे रक्षा अलंकरण समारोह च थेहारबंद बलें दे कर्मियें गी दलेरी ते वशिष्ठ सेवाएं सरबंधी पुरस्कारें कन्नै सम्मानित कीता। इंजीनियरिंग कोर दे सपर प्रकाश जाधव होरें गी जम्मू कश्मीर च इक अभियान दौरान आतंकवादिएं दी साजिश गी नकाम करने च बड़ी मती दलेरी दस्सने लेई शांति काल दे दूए सब्भनें शा बड्डे वीरता पुरस्कार कीर्ति चक्र कन्नै सम्मानित कीता गेआ। एह् सम्मान उनेंगी मरणोपरांत दित्ता गेआ। उंदी घरैआह्ली ते माता होरें राष्ट्रपति हुंदे कोला एह् सम्मान हासल कीता। मेजर विभूति शंकर ढोंडियाल होरें गी पंज आतंकवादिएं दा सफाया करने ते 200 किलोग्राम विस्फोटक बरामद करने च उंदी म्हत्तवपूर्ण भूमिका लेई मरणोपरांत शौर्य चक्र कन्नै सम्मानित कीता गेआ। उंदी घरैआह्ली लेफ्टिनेंट नीतिका कौल ते माता जी सरोज ढोंडियाल होरें एह् पुरस्कार हासल कीता। नायब सूबेदार सोमवीर होरें गी जम्मू कश्मीर च इक अभियान दौरान इक खतरनाक आतंकवादी गी मारी मुकाने लेई मरणोपरांत शौर्य चक्र दित्ता गेआ। उंदी घरैआह्ली ते माता होरें एह् नवाज हासल कीता। पाकिस्तानी एफ-16 लड़ाकू ज्हाज गी मारी सुट्टने लेई ग्रुप कैप्टन अभिनंदन वर्धमान होरें गी वीर चक्र कन्नै सम्मानित कीता गेआ। खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें अज्ज राजबाग श्रीनगर च नमें आयकर भवन ते रिहायशी परिसर द चिनार दा उद्घाटन कीता। इस मौके लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर बी उत्थे मौजूद हे। खजाना मंत्री होर अज्जै थमां जम्मू कश्मीर दे 2 दिनें दे दौरे पर न। जम्मू कश्मीर थमां दफा 370 हटाए जाने परैंत केंद्री खजाना मंत्री दे तौरा उप्पर सीतारमन हुंदा एह् जम्मू कश्मीर दा पैह्ला-पैह्ला दौरा ऐ। आकाशवाणी दे संवाददाता मुजब, केंद्री खजाना मंत्री होरें जम्मू कश्मीर दिएं महिला उद्यमिएं ते प्रतक्ख टैक्सें सरबंधी केंद्री बोर्ड ते कन्नै अप्रतक्ख टैक्सें ते कस्टम सरबंधी केंद्री बोर्ड दे ऐह्लकारें कन्नै बी गल्लबात कीती। सीतारमन होर कल जम्मू दे दौरे पर औंगन, जित्थें ओह् दुआर कर्जे देने सरबंधी इक कार्यक्रम ते माली समावेश आह्ले कार्यक्रम च बी हिस्सा लैंगन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर जिस चाल्ली तरक्की बाद्दे दी बत्ता पर अगड़े बधा करदा ऐ ते जेह्ड़े विकास बाद्दे आह्ले प्रोजेक्ट इत्थें चलाए जा करदे न, उंदी कामयाबी च खजाना मंत्री निर्मला सीतारमन हुंदा योगदान बड़ा बड्डा ऐ। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर लेई 28,400 करोड़ रपेऽ दी नमीं औद्योगिक विकास योजना शुरू कीती गेई ऐ ते साढ़े उद्योग मैह्कमे गी 9 म्हीने दे अंदर-अंदर 29,000 करोड़ रपेऽ दे प्रस्ताव हासल होए न, जिंदे चा 14,000 करोड़ रपेऽ दी रास पूंजी लाई दित्ती गेदी ऐ। उनें इब्बी दस्सेआ जे औंदे दिसंबर म्हीने तगर ओह् 35,000 करोड़ रपेऽ दा प्रस्ताव हासल करी लैङन। राई-बाई ते करसानें दी भलाई बेह्तरी सरबंधी केंद्री अतिरिक्त सचिव पी के स्वैन होरें अज्ज आखेआ जे भारत सरकार जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश च राई-बाई दे क्षेत्र गी बड्डे पैमाने उप्पर बढ़ावा देने लेई वचनबद्ध ऐ। उनें आखेआ जे कुल संसारी सतह पर होआ'रदे जलवायु परिवर्तन दे चलदे कुदरती वसीलें दा मती समझदारी ते सलीके सिर इस्तेमाल करने दी लोड़ ऐ ते एह्दे लेई भलेआं लौह्के सिंचाई संसाधनें ते इस चाल्ली दे होरनें सरिस्तें गी बढ़ावा देना लोड़चदा। बारामूला जिले दे टंगमर्ग इलाके च करसानें ते राई-बाई दे क्षेत्र दे होरनें उद्यमें गी संबोधित करदे होई उनें आक्खेआ जे सरकार करसानें गी उंदे उत्पादन लेई सखल्लें बजार उपलब्ध करोआने दे बारे च बी विचार करा करदी ऐ, तां जे करसानें दी औंदन च बाद्दा कीता जाई सकै। अतिरिक्त सचिव होरें महिलाएं ते नौजवानें दे सशक्तिकरण दे म्हत्तवै पर जोर दिंदे होई आक्खेआ जे राई-बाई ते एह्दे कन्नै जुड़े दे होरनें क्षेत्रें च बी एह्दी मती गुंजाइश ऐ। मलेशिया दे कुआलालंपुर च आयोजित ABU UNESCO piece media award 2021 च दूरदर्शन ते आकाशवाणी गी केई पुरस्कार हासल होए न। आकाशवाणी दे कार्यक्रम Living on the Edge: The Coastal Lives गी कुदरत कन्नै नैतिक ते टिकाऊ सरबंधें आह्ली श्रेणी च पुरस्कार दित्ता गेआ ऐ। भारत दी अजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब साढ़े श्रोता इस ईमेल एड्रेस उप्पर भेजी सकदे न, india75quiz@gmail.com। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा त्र'ऊं दी पर्ची राहें ताल करियै जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नाएं दा ऐलान अगले रोज यानी मंगलवार आह्ले बडलै दे बुलेटिन च कीता जंदा ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाकै राहें उंदे घरें तगर पुजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै ओह् अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी ईमेल दे राहें भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया प्लेटफार्म उप्पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। Department of Social Welfare presents छोड़ ना यार। हेलो फ्रेंड्स, आज मैं आपको अपने बारे में बताना चाहता हूँ। मैं एक ड्रग एडिक्ट पर्सन था। मैंने कॉलेज में ड्रग्स लेना शुरू कर दिया था। करीबन 5-6 साल तक मैं नहीं जानता था इसका मेरे साथ साथ मेरी फैमिली पर कितना बुरा असर होगा। फिजिकली, फाइनेंशियली सब खत्म हो रहा था और तो और मैं सबसे कट हो रहा था। पेरेंट्स को भी मेरी वजह से सोसाइटी का सामना करने में बहुत शर्म आती थी। मेरा और मेरे पेरेंट्स के बीच में बहुत सी लड़ाइयाँ होनी शुरू हो गई थी, जिस कारण मैं फैमिली से दूर होने लग गया था। नशे में मैं इतना पागल हो गया था, मुझे जो कुछ नहीं करना था मैं वो सब कुछ करता गया। मुझे खुद पर शर्म आने लग गई। फिर मुझे एक एनजीओ के बारे में बताया गया। मैं वहाँ पर गया। वहाँ जाते ही मुझे नशे के बिना ज़िंदगी जीने का पता चला, जिस वजह से आज मैं एक साल से रिकवरी में चल रहा हूँ। रिकवरी तो मेरी हो रही है, पर मुझे एक बात का बहुत अफसोस है कि मैं अपनी पढ़ाई से छूट चुका हूँ। ड्रग्स बहुत बड़ी बीमारी है। ये घर बार तबाह कर देती है। इसीलिए ड्रग्स को कहिए ना, लाइफ को कहिए हाँ। Department of Social Welfare, J&K द्वारा जनहित में जारी। ते हून बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए, नै आतंकवाद कन्नै जुड़े दे इक मामले गी लेइयै जम्मू कश्मीर च केई थाह्रें पर छापे मारे न। श्रीनगर सनें किश होर थाह्रें पर छापेमारी आह्ली एह् कार्रवाइयां कीतियां गेइयां न। 22 नवंबर 1948 दे ऐतिहासिक ध्याड़े गी चेता करदे होई जदूं पुंछ गी आखरकार बाकी दे भारत कन्नै जोड़ी दित्ता गेआ हा, फौज दी 93 इन्फेंट्री ब्रिगेड नै अज्ज पुंछ दे नाटो ऑडिटोरियम च इक रंगारंग समारोह दा सरिस्ता कीता। 93 इन्फेंट्री ब्रिगेड दे कमांडर पुनीत डोबाल, जिला विकास कमिशनर इंदरजीत ते एसएसपी पुंछ डाक्टर विनोद होर इस मौके पर नमन स्थल पर पुष्पांजलि भेंट कीती। एह्दे मगरा इक शानदार रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम पेश कीता गेआ, जेह्दे च देशभक्ति गीत, स्किट ते होर दुए कार्यक्रम करोआए गे। ध्यानजोग ऐ जे 1948 च पाकिस्तानी फौज दे समर्थन कन्नै कबाइलियें पुंछ गी चौनें बक्खी दा घेरियै हमला कीता हा ते ब्रिगेडियर प्रीतम सिंह हुंदी अगुवाई च भारती फौज नै बड़ी दलेरी ते तगड़ियाई कन्नै दुश्मन दा मुकाबला करदे होई 22 नवंबर 1948 गी आखरकार पुंछ गी बचाई लैता हा, जेह्दे चेते च हर ब'रे अज्जै दे रोज पुंछ लिंक अप डे मनाया जंदा ऐ। नौजवानें गी कम्म रोजगार दे मौके उपलब्ध करोआने दे मकसद कन्नै सरकार उनेंगी केंद्र सरकार दिएं बक्ख-बक्ख लाहकारी स्कीमें दा फायदा ठुआने लेई अग्गे औने गितै प्रेरित करा करदी ऐ। इस्सै सिलसिले च उधमपुर जिले च आत्मनिर्भर भारत अभियान दे तैह्त केईं नौजवान खुंबें दी रड़ करियै खरा मता पैसा कमा करदे न ते होरनें गी बी कम्म देआ करदे न। इस चाल्ली दिएं स्कीमें दी मदाद कन्नै करसान परोआरें दी आमदन दूनी करने दे लक्ष्य गी हासल करने च मती सखाल होआ करदी ऐ। नौजवानें गी राई-बाई दे कम्मै च टकोह्दा करियै खुंबें दी रड़ करने च बरती जाने आह्लिएं नमीं तकनीकें ते ढंग सरिस्तें दी बी सिखलाई दित्ती जा'रदी ऐ। उधमपुर दे खुंबें दी काश्त सरबंधी सहायक सुनील गुप्ता ते इक मकामी लाभार्थी नै इस बारै जानकारी दिंदे होई दस्सेआ। मेरा नाम सुनील गुप्ता है, मशरूम डेवलपमेंट असिस्टेंट उधमपुर। लगभग हमारे डिस्ट्रिक्ट उधमपुर में अभी मेरे पास 330 से ऊपर मशरूम ग्रोअर जो हैं वो आ चुके हैं और मैक्सिमम यूथ और यंग लेडीज़ जो हैं वो इसमें पार्टिसिपेट कर रही हैं। मेरा नाम जगदीश चंद्र ऐ। में एह् मशरूम दा प्लांट लाए दा ऐ। एह्दे बिच लागत बड़ी घट्ट ऐ, प्रोडक्शन ज़्यादा अच्छी निकलदी एह्दे बिच। एह्दे च जि'यां साढ़े प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, उ'नें आत्मनिर्भर भारत जेह्ड़ा प्रोग्राम चलाया हा, ओह्दे बिच केह् हा कि लोक अपने गै यूनिट बनान, प्रोडक्शन स्टार्ट करन। एह् साढ़े यूथ जिन्ना बी ऐ, उ'नेंगी अपना इक रोजगार आस्तै जां कुछ अपने एक्स्ट्रा इनकम आस्तै कुछ ऐसा करना चाहिदा ताकि साढ़े लोक अपने आत्मनिर्भर बनन। भौर पालन दे कम्मै कन्नै जुड़े दे लोकें लेई सांबा जिले दी रामगढ़ तसील दे दुग्ग ग्रां च इक जागरूकता कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। कार्यक्रम दे मुक्ख मकसद पर लोऽ पांदे होई जम्मू डिवीजन दे डिप्टी सीईओ तिलक राज होरें आखेआ जे नमें क्लस्टर दी स्थापना कन्नै सांबा जिले च भौर पालकें दी औंदन च बाद्दे दे कन्नो-कन्नी जिले च मखीर दी पैदावार च इजाफा बी होग। उनें दस्सेआ जे इस क्लस्टर दी स्थापना पर 1 करोड़ 33 लक्ख रपेऽ खर्च कीते जाङन ते एह्दे च मखीर गी डब्बा बंद करने सरबंधी प्लांट दे अलावा होर बी केई किस्मै दियां मशीनां ते उपकरण रक्खे जाङन। उनें दस्सेआ जे इस क्लस्टर तैह्त भौर पालकें गी मखीर दी पैदावार थमां लेइयै इसी डब्बा बंद करने, एह्दे पर मार्के लाने ते इसी बजारें तोड़ी पुजाने दियां सब्बै स्हूलतां उपलब्ध होङन। डिप्टी सीईओ होरें इस मौके मकामी लोकें गी प्रधानमंत्री रोजगार सृजन कार्यक्रम ते जम्मू कश्मीर ग्रामीण रोजगार सृजन कार्यक्रम आह्ली योजनाएं बारै जानकारी बी दित्ती। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़कै पर रामसू थाह्र अज्ज होए दे इक हादसे च घट्टोघट्ट 12 सैलानी जख्मी होई गे न। पुलस सूत्रें मुजब, एह् हादसा उसलै पेश आया जिसलै जम्मू आवा'रदी इक गड्डी सिड़कै पर पलटोई गेई। हादसे च महिलाएं ते बच्चें सनै कुल 12 जने घायल होई गे। सब्भनें जख्मियें गी प्राथमिक सेह्त केंद्र रामसू लेता गेआ, जित्थुआं इक महिला गी माहिराना इलाज आस्तै जिला अस्पताल रामबन भेजी दित्ता गेआ। पुलसै इस सरबंधै च मामला दर्ज करी लैता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 28 तरीक गी आकाशवाणी दे अपने मन की बात कार्यक्रम राहें देश विदेश च रौह्ने आह्ले लोकें कन्नै विचार सांझे करङन। प्रधानमंत्री मोदी होरें लोकें गी अपील कीती दी ऐ जे ओह् अपने सुझाऽ ते विचार उंदे नै सांझे करन। लोक अपने विचार ते सुझाऽ नमो ऐप जां माई गॉव ओपन फोरम उप्पर सांझे करी सकदे न। एह्दे अलावा लोक टोल फ्री नंबर 1800 117800 उप्पर फोन करियै बी प्रधानमंत्री हुंदे लेई अपने स्नेह हिंदी जां अंग्रेजी भाशा च रिकार्ड करोआई सकदे न। एह्दे लेई फोन लाइन 26 नवंबर तगर खुल्ली दी रौह्ग। रिकार्ड कीते गेदे किश स्नेह गी इस कार्यक्रमै च शामल कीता जाई सकदा ऐ। लोक 1922 नंबरै पर मिस काल करियै ते मगरा एसएमएस राहें थ्होए दे लिंक उप्पर जाइयै बी प्रधानमंत्री होरें गी अपने सुझाऽ देई सकदे न। ते अखीरै च खास-खास खबरें इक बारी परतियै। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें सुरक्षा बलें गी बहादरी ते बेहतरीन सेवाएं लेई सम्मानित कीता। केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें श्रीनगर दे राजबाग च नमें आयकर भवन ते रिहायशी काम्प्लैक्स द चिनार दा उद्घाटन कीता। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे बाद्दे विकास ते विकास कम्में गी खरी चाल्ली तोड़ चाढ़ने च केंद्री खजाना मंत्री हुंदी अहम भूमिका रेही ऐ ते राष्ट्रीय तफ्तीशी सीगे एनआईए नै आतंकवाद कन्नै जुड़े दे मामलें च जम्मू कश्मीर च केई थाह्रें छापेमारी कीती ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।